गाने जो पुरानी खटकानी रत जान जो शाने जो असांजो हर मिलाना रत सिद्धता कुर्बाना रत सिद्धता कुर्बान अॼु के इंतजार जो मक़सद सिंधु दरिया ते जेकी शकिनाल कढिया पिया वञनि उन्हनि जे खिलाफ़ आहे। याद रखो पानी जी आपो आहे। अल्लाह ताला धरतीअ ते सब खां पहिरें पानी पैदा कयो। पानी पैदा थियण खां पोइ समूरी सावक पैदा थी, समूरा वण पैदा थिया, हैवानात यानी जानवर पैदा थिया, इंसान पैदा थिया। सिंधु दरिया जेको असांजो समूरी सिंध जो जियापो आहे 5000 साल खां सिंधु दरिया तरो वहे थो ऐं मुआना जो तरो उन जी निशानी आहे। पंजाब तरफ़ा सिंधु दरिया मां शकिनाल कढिया पिया वञनि। शकिनाल कढण सां सिंध जी समूरी सावक खत्म थी वेंदी, सब फसल सड़ी वेंदा, सब बूटा वण सड़ी वेंदा, पानी न हूंदो, सिंध रेगिस्तान थी वेंदी। सिंध ते रहंदड़ सभई जानवर ऐं इंसान मरी वेंदा। जॾहिं पानी न हूंदो त सिंध जो नस्ल ख़त्म थी वेंदो, सिंध ख़त्म थी वेंदी, सिंध जो वजूद ख़त्म थी वेंदो। असां उस्ताद ऐं शागिर्दनि जो फर्ज़ आहे त पंहिंजी धरती बि बचायूं, सिंधु केनाल बि बचायूं। पोइ उन लाइ छो न असांखे फांसीअ ते चाढ़ियो वञे, मारियो वञे, पर धरती माउ आहे। धरतीअ जे वजूद लाइ जेकॾहिं असां जेलनि में वञूं, फांसीअ ते चढ़ूं, कोड़ा खाऊं, फटका हणूं त इहो असांजे लाइ ख़ुशि नसीबी हूंदी। क़ुर शरीफ़ में खुलियल लिखियल आहे हुबल वतन मिनल ईमान। वतन जी हुब ईमान जो जुज़ो आहे। यानी क़ुर पाक बि चए थो वतन लाइ विढ़ो, नबी पाक बि चए थो वतन लाइ विढ़ो, इमाम हुसैन बि चए थो वतन लाइ विढ़ो। जेको वतन लाइ नथो विढ़े उहो इंसान ई न आहे, उहो कटार आहे, धरती माउ जो पुट ई न आहे। हीअ एहतजाज टे ॾींहं कंदासीं असेंबली जे दौरान। ऐं वञी तव्हां घर ॾे ॿुधायो, माइरुनि खे ॿुधायो, भेनरुनि खे ॿुधायो, घर जी ॾाॾियुनि खे ॿुधायो, नानीअ खे ॿुधायो त असांजो पाणी बंदि थो थिए। यज़ीद जनम वरितो आहे, यज़ीद सिंध जो पाणी बंदि करे सिंधी माण्हुनि खे मारंदा आहिनि। हर सूरत में उस्ताद जेके क़ौम जा मेम्बर आहिनि, इंजीनियर डॉक्टर पैदा कंदा आहिनि। न उस्ताद रहंदा, न शागिर्द रहंदा, न अमर रहंदी, न भेण रहंदी, न धरती रहंदी, न इंसान रहंदो। सभु असां बुख वगे मरींदासीं। इन जो वाइदल आहे जदोजहद कयो, जदोजहद कयो, जदोजहद कयो। धरतीअ जे लाइ, माउ लाइ, सिंध लाइ, सिंध जे वजूद लाइ। लाइ सिंधु दरिया। साईं चए थो नारो चवां